मिले मत आई हम हल्ला कर माइल बा और सुनिए ना ना सिखाई ना तो कहाँ जाए ये बताई हमारे के जब संगई करी आइला जब सिखाई ना हमारे के मन को हमरो के सिखाओ उनको के सिखाओ कि मार दी गोली रुका रुका कि मार दी मजनुआ का करी हमार मजनुआ तो रउआ जानते हो खो देख ले सही में देख ले कि मार दी गोली हमर भाई खिसियाइल बा अब मिले मत आई हम हल्ला कर माइल बा कि कइले बड़ा गलती के करम कि कइले बड़ा गलती निशा सोना के बता के दिल चिन्हवाई हम फोटो देखा के कइले बड़ा गलती निशा सोना के बता के दिल चिन्हवाई हम फोटो देखा के दिल चिन्हवाई हम फोटो देखा और सुनाओ कि होई बुरा हाल ता हर काल निया राइल बा देख ले होई बुरा हाल ता हर काल निया राइल बा मिले मत आइया बहाना कर माइल बा मिले मत आइया बहाना कर माइल बा तू नाराज भइल बड़ू हां तू कुछ ना कहबो अब इन दोनों के बीच में रुक ही नहीं रहा था हम भाई सुन रहे थे तू बैठ तब नहीं नहीं क्यों बैठेंगे ना दीदी गई है अभी अभी आप दोनों का इसीलिए हम सुन रहे कुछ थे गाइए कहा मनोज भैया मारो गई अच्छा मजा आवत नु चली धन्यवाद साफ सुथरा कार्यक्रम ऐसे होगा के चाहिए सही बा हेमा जी खातिर जोरदार ताली बजा के आशीर्वाद दी इनको खाती हमारे खातिर तो मन में दुआ हो जाई मर्डर जहिया कह देब बतिया मरता लाइन रे के कर और सुना एकरा के लाइन मारत ही ना बतेबू आ दीदिया तोरे संगतिया मरता लाइन रे अब क्या करोगे इतनी सुंदर हो तुम पे फिर साथी तो तुम पे लाइन मारेगा ना भाई हमारा पर लाइन काहे मत ना YouTube के जमाना में भाई ये हमारा पर लाइन ना मारलन झुटका बोली गोलू जी बहुत रिस्पेक्ट देते हैं हम गाना के माध्यम से बस बताई नहीं है कि मैं किसी और की हूँ फिलहाल लाइन मत मारा जबरदस्त के जैसे कि कपार फट जाता है चिन्ह तरह की ना भी हमारा के चिन्ह तरह मैं किसी और के हूँ फिलहाल लाइन मत मारा कहां मारते अपने सब बतिया कहत नहीं रहुआ हम सब भाई हम कहां लाइन मारत के करे पे मारत नहीं रहुए कह दे रौरा पर नहीं मारत केहू और पर मार सकत जे करे अंगुरी ना नजर घुमा के कह तब नु नजर ना घूमी काहे अंगुरियो ना जाई इशारा से कह दे ओठवा के लालिया बनवा के बोलिया अखिया के तहरा गजरा ओठवा के लालिया बनवा के बोलिया इंतजार खत्म हुआ अच्छा भाई हम अंगुरी भिरौले बनी ना आंखें ने ले गइल बनी उ लोग तो ना कहबे करी लो सुना लो पक्ष विपक्ष में जब बात नहीं के करे के ठीक बा रौरा पक्ष से सब लोग बा ना हमारा पक्ष से केहू नहीं मत रहा लोग हमारा पक्ष से लेकिन गाई ए हो गोरी ए हो धन पागल बनले बा नक के न धुनिया जानो मारे स्वर होसिया ए हो धन
नहीं नु कइले ना तोरा दुख मत मानी दुख मानते नहीं कि हमर दे ना दुख मानता नहीं ना डराता नहीं, बस फर्क ये बा कि यूट्यूब के जमाना बा और कोनो बात नहीं। वो लोग कुछ ना करी वो लोग का करी लो, हम खाली लिख के डाल देबला लोग गलती है तनी वो लोग खराब। का काम का बा ना तो एक समय निशा रहली हेमा जी इनके खातिर गावल ए बेजी कि दिल जे बनावल दर्द बा पूरा उ पागल नु होई हम एजे रह हे जाओ हमारा के बीच में रख के ई सब ना अरे उरा नारद बन के रही खड़ा कर हेमा जी के हेलो सुनो ना ज्यादा मत बोलियो बहुत बोला ना तो तोहरे के चाय बना के पी जाए अभी चिन्हत नहीं खा हमारे के हेमा जी ने तीनों बहिन भैया के ससुरारी आके आइजा हीरो बनत रह कि दिल के दर्दिया हर दिया नहारी दिल के दर्दिया हर दिया नहारी कोरी मोहब्बत फेरा में पारी दिल के दर्दिया हर दिया नहारी प्यार जे करा से हो जाई है माजी कोई के करारिया छूटे हाथ जब पीछे सफर में जिंदगी जियाल तब मुश्किल होला मौत मिलना जहर में पूरा इनके बात पर पूरा इनके बात पर पानी भले आड़ी पूरा इनके बात पर पानी भले आड़ी कोरी मोहब्बत फेरा में पारी इनके दरा दिया हर दिया साजन तुमसे प्यार की लड़ाई में साजन तुमसे प्यार की लड़ाई में टूट गई चूड़ियां कलाई में टूट गई चूड़ियां कलाई में टूट गई चूड़ियां दिल के दरा दिया हर दिया नहारी कोरी मोहब्बत प्यार सभे ना करे जे करेला नहीं लगावल निभावल ये बाबू सबका बस के न बाटे माजा खातिर केहू सोनू संग दिल अब सीना से साटे मोह के ये जेल से मोह के ये जेल से होके न केहू मारी मोह के ये जेल से होके न केहू मारी कोरी मोहब्बत अरे फेरा में पारी दिल के दरा दिया केहू के प्यार में इतना ना सतावल जाला केहू के प्यार में इतना ना सतावल जाला नाम लिखकर दिल पर ना मिटावल जाला नाम लिखकर दिल पर ना मिटावल जाला जल्दी
हमेशा जब किसी से प्यार हो जाए। एगो यूट्यूब वाला भाई आई बा रोज हमारा के तंग करेला जान के हमारा जहिया हेमा जी के बियाह होई निशा के बियाह होई बाद में हमार में होई अजय भैया तारा बड़ा चिंता बा हेमा जी के बियाह होके के हेमा जी तीनों बहिन देखिए हमार कोनो गारंटी नहीं कि हम बहनवा हो गइल बानी बाकी यूट्यूब वाला भाई एगो आई बा उनकर फरमाइश बा चिंता काहे ना रही जे अपन आदमी बा ओकरा चिंता रहे के चाहिए तू तारा के एड़ी से कपार चिन्हता नहीं गोलू जी अब चलिए बोली हां चली बोली कि जान के हमारा है राजा जान के हमारा जन कोई मारे ओ छता के मार हो चोट लग जाई है हे मत हमारा बारी बड़ी सुगार हो चोट लग जाई है जली किया छत के मार जदी अब बबू